कि सरकारी ऑफिस खुली तो ते कोरोना ना धरबे, ना होखबे वो आदमी के, ना होई। आ प्राइवेट ऑफिस खुली तो ते हो जेबे। ई दुमुही काम काहे करता? हाँ ये मंगरू भाई तो सोचे वाली बात बा। हाँ अच्छा एगो बात बताओ, हाँ बोला। सरकार ट्रेन चलावता चलावता तो कोरोना ना होई? ना होई है ना होई। आदमी प्राइवेट अपना गाड़ी से जाई तो कोरोना का दिन हो जाई। हाँ हो जाता है। हाँ एक दुमुही काम कोरोना काहे करता ये हम पूछक चाहता नहीं। या तो सरकारी वाला के भी धर तो प्राइवेटो के धर। हाँ सही बात बा। एगो बात बताओ, ऑफिस बा सरकारी ऑफिस खुली है तो कोरोना ना धरी? ना धरी ना धरी। अब प्राइवेट ऑफिस में लोग कमाए जाई तो कानू कोरोना धोली? हाँ धर ले होता है। धर ले होता। ई दुमुही बात काहे कोरोना करता? अरे साला ये बातों तुम दिमागे में ना। अच्छा एगो बात बताओ, मोटरसाइकिल से हाँ अगर पास बना के मोटरसाइकिल आदमी चलावता तो कोरोना ना धरी? ना है ना धरी। एकर मतलब पढ़ल लिखल बा, पास पढ़ता। हाँ बिना अगर पास के आदमी निकलता मोटरसाइकिल लेके तो कानून कोरोना धली? हाँ धर ले होता है। धर ले होता। ये दुमुही काम काहे करता? माने पास पढ़ के ओकर काम होता है। एगो बात बताओ, एकरे चलते हमार बियाह कटल नू। अगर 50 गो सरकारी अफसर एक जगह बैठ के मीटिंग करता रहे है तो नइखे होत कोरोना है। अब 50 आदमी हमनी के बैठ के बियाह करें सन तो कोरोना हो जाई। ये दुमुही काहे होता? अरे दुमुही करता तो ये पिटाए ला कोरोना बाकी ना, एकरा के मारल जाई कि ना? है और बात से मारल जाई ओकरा। एगो बात बताओ, रोज के है किच साला लॉकडाउन 15 दिन बढ़ा दो, 20 दिन बढ़ा दो। अगर एकरा के अगर बंद कैला से कोरोना भागता तो हम कहता नहीं एक कर्फ्यू लगवा दे। हाँ लगा दे। आ सारे निकला तारा उनकरा के भगा दे है। आ ना तो किच पिच क्या करे के रोज 15 दिन बढ़ा दो, रोज 15 दिन बढ़ा दो। अच्छा एगो बात बताओ, हाँ आज जहाज चलता है तब ट्रेन चलतिया सरकारी सब काम होता तो कोरोना नहीं धरत ना। अब प्राइवेट में अगर आदमी जाके दुकान अपन खोले लगल, अपन पेट पाले खातिर रोजगार करे लगल तो का तो कोरोना धरता? हाँ ई मुंह खौल काम काहे करता है? ही कोरोना से पूछे के बाकी ना। हाँ ये पूछे वाली बात बा। अच्छा एगो बात बताओ, सरकार कहता कि सवेरे 7 बजे से सांझ के 7 बजे ले तू जा सकता रह, अकेले जा सकता रह, तू दवाई किन सकता रह, मार्केट में जाके कुछ सामान लिया सकता रह, सोशल डिस्टेंसिंग करके। ऑर्डर मिल बनो 7 बजे से 7 बजे रात ले